जय श्री कृष्णा, राधे राधे। बद बारस की कहानी। एक सेठ जी हा और सेठानी ही और वणारे एक बेटो और एक बहू ही। तो हेज वणारे वद बारस रा दन आया है, जदी झट हेज पूरा गांव रा मनक केवे के देखो सेठ जी, हेज पूरा गांव में पाणी पीवा रो कई साधन नी है, तो आप एक तालाब तो बंदाई देवो, थाणे तो खूब लक्ष्मी है भगवान। जदी कियो तालाब तो बंदा दूं, पण बंदाऊं न फूटी जा, बंदाऊं न फूटी जा है, कई करूं हूँ? कि थां उपाय करो हो कि थाणे एक पोता ने हेज अणी में गड़ाई दो और हेज थां हेज तलावड़ी बंदाई दो। के ओ पोता ने तो मैं कतर हेज गड़ाई दूं और तलावड़ी बंदाऊं हूँ? जदी के थां यूं ज करो हो। जदी के ओहो, मारी बहू जाणी तो कई केवे, मने बहू अठे ज रे, कई करूं? के बहू ने यूं करो, थां थोड़ा दन वाते पीयर भेज दो। और जदी बहू ने तो सेठ जी बेलाई फुसलाई ने पीयर भेज दीदी है के बहू रे तो जापो है, जब जा बाई थोड़ा दन पीर रीजे न वटे कई नानो मोटो वे जा न पछे पासी आजे। वा जदी वहू तो हेज वटे पीयर परी गी है, परी गी है। जदी थोड़ा दन विया है ने मंडे तो लड़को वियो है, लड़को वियो है। जदी हेठ जी तो अठीने है, हेठ जी भी बढ़िया है, तलावड़ी बंदावे है, काम चालू कराई दियो, हवन पूजा पाठ खूब वेरो है, सब कराई तलावड़ी बंदाई दीदी है। और तलावड़ी बंदाई दीदी है और बारिश वी है तो लबालब तलावड़ी भराई गी है, भराई गी है। जदी झट हेज वणी होसियो के ओहो, वद बारस आवा वारी है और मारे ही हेज कई के रे एक बेटो मारे वटे ही से ने एक यो मारे पा है। तो हेज जदी झट मूं तो हेज मूं ही जाऊं हेज मारा बेटा ने नारियल देऊं, कई करूं। तो वा यूं करीन वा तो माथा पे पारणो लीधो है और वा तो चाली है, चाली है। जदी झट हेज वा तो ज्यों ही पाल पे आई है ने देखे के ओहो, देखो मारा ससरा जी पाल बंदाई है, पाणी हेज भरियो हिलोळा खाई रो है ना, आहा सब गाया बिया है, पशु पक्षी सब पाणी पी रा न कतरो ठाट पाट वे गयो है। जदी वणी कियो है, देखो, मोय भी ओहो आज वद बारस है और हेज अठे वो गाया छूटी गी है, तो अठे हेज मूं पूजन कर लो गाया रो और ओड़ो बांधीन हेज दही दूध रो पूजन कर दो, छांटो नाखी दो, मारे दोई मारा बेटा ने नारियल झेलाई देऊं हूँ। जदी झट वणी ता गाय रे गोबर रो लाई है न अवाड़ो बांध्यो है न बांधीन दही दूध रो है छांटो दीदो है न और पूजा करीन है झट वणी तो हेज एक बेटो पालणा में है वंडे तिलक कर्यो है न वणी तो कियो है, आओ मारा हंसराज, आओ मारा वंशराज, नारियल झेलाऊं। जदी झट दोई बेटा तो पाल में निकलीन दौड़िया दौड़िया मिट्टियों भरिया थका लथपथ विया थका दौड़ीन आया है, आया है। जदी आईन झट हेज माँ पाव नारियल झेली दीदा है, झेली दीदा है। जदी झट वा तो दोई ने नारियल झेलाइन हेज गाय री पूजा करीन पाछी घरे आई है, आई है। जदी सेठ जी ने कणी कियो है, थाणी वहू आई री है। जदी सेठ जी तो अठी वठी हपे है, ओहो, मैं कई जवाब देऊं मारी वहू ने, मैं तो वंडो बेटो तो मैं तलावड़ी में बांधी छाणी दीदो है। झट वा वे तो हेज भाई देखियो तो कही है कि भाई किस्तर आई री है कि एक तो पालणा में ने एक अंगूली पकड़ी राखी है ने एक आगे चाली रो है, वा तो लेन आई री है कि भाई वे तलावड़ी में चुनाई में भर दीदो ने वो कठूं आई रो है। जदी झट हेज how सेठ सेठानी दोई हामे आया है, हामे आया है ने देखे कई के सही में हेज वा तो सब लड़का ने लेन आई री है, आई री के भाई यो थने कठे मिलियो है? के मने तलाव री पाल पे मिलियो है। जदी हाउजी तो वहू रे पगे पड़िया है, पगे पड़िया है। जदी के हाउजी मने थे वद बारस माता टूटी है के भाई मैं तलावड़ी में चुनाई करवाई दीदी है अणी पोता री, जदी तालाब भराणो है। जदी के ओहो मारे वद बारस माता टूटी है, मारो बेटो पासो मने मिलियो है। हे वद बारस माता, जसी वणी how वहू ने टूटी वसी सब ने टूटजे, केता हुंकारो भरता। जय श्री कृष्णा, राधे राधे।